Yeah, Nisha Pomi. You are from? निशा पोमी निशा पोमी जहिड़े हिकु बेमैना जुमिले वसीले शोहरत हासिलु कंदड़ नौजवान जे चौधारी गॾु थियल ही हुजूम सिर्फ़ु हिकु शख़्स जो इस्तक़बाल नाहे पर असांजे इज्तमाही तरजीहनि जो आईनो आहे। अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त इहा असां इल्मु किरदारु तहक़ीक़ एजाद ऐं इंसानियत जी ख़िदमत खे हीरो बणाइण बदिरां आरज़ी विंदर फज़ूल शोहरत ऐं सोशल मीडिया जे शोर खे कामयाबी जो मयार बणाई छॾियो आहे। हीउ नौजवान कसूरवार नाहे, असल सवाल इन समाज खां आहे जिते हिकु साइंसदान महक़क़ उस्ताद या किताब लिखंदड़ गुमनाम रहिजी वञे थो, जॾहिं त हिकु वायरल वीडियो ठाहींदड़ रातो राति हज़ारे माण्हुनि जो तवजा जो मर्कज़ बणिजी वञे थो। तइलीम रुगो डिग्री हासिलु करण जो नालो नाहे पर शऊर, सोच ऐं तरजीहनि जे सुधारे जो नालो आहे। जेकॾहिं यूनिवर्सिटियुनि मां निकिरंदड़ नौजवान बशख़्सियतनि ऐं कामयाबी जो मयार सिर्फ़ु वायरल थियण खे सम्झनि त पोइ असांखे पंहिंजे तइलीमी निज़ाम, समाजी रवैयनि ऐं फ़िक्री तरबियत खे संजीदगी सां ग़ौर करणो पवंदो। क़ौमूं तॾहिं तरक़ी कंदियूं आहिनि जॾहिं उन्हनि जा नौजवान इल्म वारनि जी पैरवी कंदा आहिनि, जे न त हर उन शख़्स जे पोयां हलंदा आहिनि जेको चंद सेकंडनि जी वीडियो सां मशहूरु थी वञे थो। जेकॾहिं असांजी तवजा जो मर्कज़ किताब, तहक़ीक़, टेक्नोलॉजी, हुनर ऐं किरदार न थींदा त डिग्रियुनि जो तइदाद त वधी सघे थो पर शऊर जी सतह हरगिज़ न वधंदी। Nisha Pomi. बहुत शुक्रिया।